घर परौह्ना आना होवै, कोठै बोलै कां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, क्या नज़ारे न ग्राईं जीवन दे। मन कीता जा ते भांति-भांति दे पकवान पकदे न। और सानू मौका मिलदा जिसलै अस ग्रां दी संस्कृति सांझा करने आं ते सानू बी पकवानें दा राजा, खास करियै घ्यूर बड़ा चेता औंदा। ते अज्ज घ्यूरें दा सोआद जेह्ड़ा ओह् थुआढ़े कन्नै सांझा करने दा मौका मिलेआ। घ्यूर ते अस खन्ने आं, पर दिक्खियै जीह्बां थुआढ़ियां गिल्लियां होई जंदियां। एह् जेह्ड़े पौष्टिक आहार ग्राएं च बनदे न, कोई तीज त्यहार होऐ जां भाई कोई दिन बार होऐ, ते ग्रां दे बिच चु'ल्ला चढ़ी जंदा ते चु'ल्ले पर हेले पकवान पक्कना शुरू होंदे। इस पकवाना दे सोआद कन्नै दोस्तो, अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक अस इत्थै गै संपन्न करना चांह्दे आं। हां, अगर तुस अपना ग्रां साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर।